मन्नै इसा लाग्या कोई है पीछे। खिड़की में तै देखै था। कौन उसका है? बाबू। हाँ बेटी। आप उरे के करो? मैं वह अपने, मेरे वो काली जूती थी, वह कोन्या देखी मैंने उड़े बाहर किते भी। पर बाबू, उरे तो सिर्फ म्हारे जूते चप्पल हैं। तो बेटी, मेरे जड़े जूते धरे रह्या करें, उड़े भी कोन्या पाई। मैंने सोची गलती तै कोई से बालक ने कदे आड़े धर दी हो, पर कोई बात ना, आड़े भी कोन्या। तो आप बूझ लेते बाबू, रुक्का मार के। बेटी, मैंने न्यू सोची, माँ बहू ने के कहूँगा, अपना काम लाग रही सै, के अच्छा लागे है मैं बेटी तने न्यू बार बार मैं तंग करता। कोई बात ना, तू कर ले अपना काम। पर खिड़की में तो देख्या, अर मैं बाहर आई तो बाबू था। बाबू खिड़की में तो ना, पर बाबू तो इसी हरकत ना कर सकता। बाबू क्यों देखेगा खिड़की में के? बाप समान है, हम तो बेटी हां उसकी। पर कदे सच में अगर बाबू ने देख्या होगा तो? तू बूझ ले तेरे जीजे ने। मैं के बूझूं? ये बात तो तू भी बूझ सका है। क्यों, तू क्यां तै कोनी पूछ सका? दाऊ पूछ सका है, तेरा जीजा रह्या, अर साली तो करे लिया करे इसी बात। मेरी बात सुन, घर बीत की बात हो तो मैं बूझ लूं, अर ये इसी इसी बात मेरे तै ना बूझी जावे, ये बात बूझेगी तो तू बूझेगी। बूझ तो मैं भी लूंगी, लेकिन मेरी वो मानना कोन्या, मानना तो तेरी सै वो। तन्ने सै पाड़ी सै, ठीक सै, मैं बूझ लूंगी। पूछ ले फिर, इतनी जोश में ना आवे। बेटी। हाँ माँ। क्यों, काम था के? ना, काम तो कुछ ना था माँ। एक बात पूछूं माँ आप तै? हाँ बेटा। मतलब, आप न्यू क्यों कहा करो हर बात पे कि बाबू मौसी की ए मानेगा, थारी ना माने, मौसी की ए सुने है, क्यों? बेटी, 8-9 साल हो गए इसने आड़े रहंदी ने, और सारी बात या ए करया करे है। तन्ने बेरा तो सै, मैं बीमार बहुत ज्यादा रहा करती, सारा काम इसने संभाला रख्या है मन्ने। माँ, बात तो आपकी जायज है, पर एक बात बताओ, 8-10 साल पहला तो उम्र भी थी मौसी की, अक भाई दोबारा ब्याह भी कर सका है, बालक भी ना होए थे, फिर करया क्यों ना? बेटी, फिर मैं बीमार थी, बताण लाग रही, मेरे बालकां ने कौन पाले रे? सोच के देख, मैं तो बहुत ज्यादा बीमार थी, मेरी तो आस ए कोनी थी अक मैं बच जाऊंगी। फिर वो तेरा मौसा गुजर गया, फिर या आड़े आ गई, इसका और फिर कोई था कोनी, इन्हें बालकां मन सै, और मन्ने भी इसते ही संभलवा दिया सारा काम। ना, वो तो ठीक है माँ, चलो। तू बता, के बात, तेरा के कहना चाह, तू बता दे। ना माँ, न्यूए बूझूं थी मैं तो बस। अच्छा, अच्छा। हाँ, इसी कोई बात कोनी, बस न्यूए। ठीक सै माँ। ताकत सै बेटी तेरे के मन में मना। माँ, ऐसा कुछ कोनी। अच्छा, अच्छा। चिंता ना करो, बस मन्ने थोड़ा अच्छा ना लाग्या न्यू। बाबू तै आपने करनी चाहिए बात, आपने बाबू तै करनी चाहिए। और मौसी करे सारी बात, मौसी संभाले सब कुछ, तो मन्ने थोड़ा ठीक ना लाग्या। प्रिया, मेरी बाड़ सी छूट गई तेरे बाबू तै बात करण की। सारी ये बात तेरी मौसी पे गेर दी मन्ने तो बेबे। और बस मैं तो न्यू सोचूं सूं, बस ठीक सै, इसके भी टाइम पास हो ही जाएगा या राजी रह जाएगी। ठीक सै ना? ठीक सै माँ, कोई ना। कि बहू का मन में तो थी किमे किमे, पर पूछ नहीं पाई या। चल कोई ना, फिर बता देगी। बावली तो ना सै, इसी कोई भी बात ना सै। और तू बूझे या बात तो वा भी बूझ सके थी। मन्ने दोनों में मास्ती कदे कोई फर्क करया है के? मन्ने जीजा कही थी, वा न्यू बोली जाके ने बूझ ले। छोड़, इब इस बात ने, इसमें कुछ सर पैर ना है। अच्छा, न्यू बता तू, आज सांझ ने तन्ने घुमा ल्याऊंगा, बता, के खा के आओगी? के खा के आऊंगी? रसमलाई खाया करूँ मैं तो। रसमलाई खा लिए जब। आज किमे और खा ले, रोज रसमलाई खाई जा तू। और के, मन्ने न्यारे कोफ्ते खुआओगा, वो ही ठीक सै। अच्छा, सूट ठीक आ गया ना तेरा? ये तो सुथरा लग गया। तो बढ़िया लिया आया, फिर इस पर चुन्नी कोनी आई, या घर ने पड़ी थी, या ओढ़नी पड़ी। ये मन्ने तो बेरा ना भाई इन चीजां का, ये मन्ने चुन्नी पाई कोनी इसे रंग की, तो मैं तो सूट ठा लिया। सांझ ने चालेगी जब चुन्नी भी ले आइए। और बता। ना, ना, फिर न्यू करिए, 1200-1300 को चुन्नी वाला ही सूट आओगा, बढ़िया, वो दिवा लाइए। मेरी खातर भी कदे कह दिया कर के मैं अपनी खातर भी ले आया कर जीजा, तेरी ये पलदारी में हांडे जाऊं चक्कर काटता मैं। तन्ने जीजा क्या की जरूरत पड़े थी, खुद बाजार में जान लाग रहा, ये कुर्ता पजामा तौलिया गमछा अपना आपे ने ल्यावे सै। तो आपे लेने पड़ेंगे, थारे में तो कोई सी संभाल करे ना, वा है बेचारी बीमार पड़ी रहे है, तन्ने एक आधी बै कहूँ तो बहाना मार जा है। जीजा, घर तै बाहर तो ताम लिकड़े कोनी दोनों भाण, अर तू खुद बाजार में जावै सै। आए काम था बेटी? ना मौसी, कुछ काम ना था, बस वो है, मैं तो नू देखण आई थी, साफ सफाई है के बैठक में ना। ए, बेटी आ जा, कोई बात ना, आ जा, बैठ जा, बतला ले, पाणी आ गया होगा, मैं भी एक बार टंकी में पाणी चढ़ा दूँ। आ जा बेटी। के बतलाओ थे मौसी? न्यू कह रहा था, अक भई थारा सूट ल्या दूं अर मेरा के थम ल्याओ ए कोनी। मैं तो न्यू कह रही थी जीजा, बाजार में थम जाओ ए सो, ले आया करो। मौसी, ये सूट साट तो आप खुद ही खरीद ल्याया करो। बाबू ने किसे सूट पसंद करने आवैं, देखियो किसा भुंडा लागे है। ए बेटी, हमने कित मौका मिला है बाजार में जाण का? यो खुद ए चल्या जावै सै, ले आवै अपणे मन मर्जी का। ना। अर जिसा ल्यावै उसा पहर ल्यां। सही बात है। मौसी, एक बात बूझूं, फिर आपने ब्याह क्यों ना करवाया दूसरा? बेटी, पहला ब्याह करवाया, वो तो भाज गया था, अर दूसरा ब्याही ना तेरे नाना ने, वो मर गया। फिर मैं अपने कर्म फूटते रहे तो औरां के भी क्यों फोड़े मन्ने? अच्छा, तो फिर आपने न्यू सोची, अक पहला दूसरा ने न्याल ना करी तो तीसरा के न्याल करे था? बस बेटी, क्यूकरे भी लगा ले, जवान बेटी पीहर में के खटा होया करै, और भी काके ताऊ ताने मारण लाग गए थे, तो या ज्ञान बीमार रहा करती, मन्ने या ले आई। एक बात बताओ, वो भी जीजा साली का रिश्ता ना, तो वो भी सब गलत बताया करै। मानो सही तो कोई भी ना बताता। फिर उरे थम रहे तो किसे ने नू ना कही थारे तै कि भैया तो जीजा धोरै रह है, अर फिर किमे बाबू घर के सारे काम भी थारे पै करवाया करता, सारी जिम्मेवारी थमने सौंप राखी है। तो बेटी, कहण आळ्यां की के जबान डट्या करै, कही भी सै अर कहवै भी सै। बेटी, मेरे भाग में ये खोट लिख राखे हैं ना, तो मन्ने भी आदत पड़ गई। चलो कोई ना मौसी, अर वो भी कोई कोई भाण हो इसी जो अपणी भाण खातर अर अपणा जीवन समर्पित कर दे हैं। इब देखियो थम थे, थमने संभाल लिया तो पल गए ये भी, ना तो माँ के भरोसे तो किसा पालन पोषण था सुथरा। अरे बेबे, माँ जाई भाण थी, तो भाण ने भी सोची है कि मैं काके ताऊआं की कौन हूँ सै। चलो ठीक सै मौसी। ठीक सै बेटी, ले मैं भी कुछ छानी सुनी भी आऊँ। तन्ने भी भाभी दुखी कर दिया मैं दोपहरी का मां। मन्ने के कर दिया? और तू तो न्यू बोली वे फॉर्म लिकड़ रहे हैं, 2 महीने पाछे लिकड़ेंगे वे तो। तो मन्ने के बेरा देवर, इब उसका फोन आया था मेरे धोरै, उसने तो न्यू कही थी कि फॉर्म लिकड़ रहे हैं, आ जाओ, भर जाओ। मैं तो कुछ जरूरी काम और जा रहा था, थारी वजह तै लेट और हो गया। तो कोई ना देवर, वे नंबर मिसमैच हो गए होंगे और किसे धोरै करता होगा, मेरे धोरै लाग गया होगा गलती तै। कोई ना भाभी, भीतर आ जा। इसी के बात हो रही है। अरे भाई, पहुंचे हम इब घरां। हाँ, वो फाइल भी जमा करवा दी। चल ठीक सै। हाँ बाबू। घर में बैठ के बात कर ले, के बात है? आड़ै गर्मी में सारी बतलावैगा बेटा। बाबू, तन्ने बेरा कसूती गर्मी हो रही है यार, मोटरसाइकिल पर लिकड़ने का तो जी कोनी करता। भाई, गर्मी सब ने लागे बेटा, तन्ने एकले ने थोड़ी लागे, काम तो सारे करने पड़ेंगे ना। ठीक है ना बाबू। अच्छा, न्यू बता, वो छोटले आली बहू का फार्म फूर्म भरवावण की कहो थे, भरवा दिया के? कड़ै है बाबू, वो तो 2 महीने पाछे भरया जागा। अच्छा। और? अब बेटा, एक बात बूझूं? तो बूझो बाबू। या बुढ़िया है बडले आली, हाँ। इसका के रवैया चल रहा है आजकल? ठीक ठाक बोल रहे है तन्ने? रवैया तो ठीक सै, रवैये में के दिक्कत होगी? नहीं, मैं वैसे वो पूछ रहा हूँ भाई, जैसे भाई टाइम पर रोटी टुक्का, कपड़ा लत्ता। कति दाऊं बढ़िया, टाइम पर रोटी, टाइम पर टिप्पण, सारी चीज बांध बूंद के पहुंचा दी। ना, न्यू तो लायक सै, न्यू तो बुढ़िया ने मैं जाणू सूं, टाइम तै चा मन्ने देण लाग रही, रोटी टाइम पा ले सै, कोई कमी थोड़ी सै। मैं तो बेटा बस न्यू बूझूं हूँ, अक बेटा थारी गेल्या बोल बतला ना पांता, बाबू बेटा आपस में बैठे एक दूसरे की बूझे हैं, अर तै न्यू है थोड़ा हमने भी बेरा चाले जा, बालकां के जीवन में के चल रहा है। के बात की बात सही बाबू, आज इतनी इंक्वायरी क्यों कर रहा है? अरे बेटा, इंक्वायरी होया करे के? अच्छा। जब बालक अपने बेटे तै बूझण लाग जाए कि बेटा ठीक ठाक चल रहा है, तो इंक्वायरी थोड़ी है, या तो उसकी तसल्ली है। अर बूझ के बेटा मैंने कोई गलती कर दी? अरे बाबू, किसी बात करो। नहीं। अर तेरा काम धाम बता बेटा। काम धाम बाबू कति बढ़िया चल रहा है। आज भी दो चार प्लाट हैं, उनकी रजिस्ट्री करा देंगे, अपना सिर पर का बोझ सा उतरेगा। भाई ठीक सही सा है बेटा, बैठा उठी इसी चल रही है आजकल है, प्रॉपर्टी श्रापर्टी का इसा चक्कर होया करे, थोड़ा आराम तै नरमी तै काम बाबू करे। नफे के रुपये पकड़ा दिए के तुमने? मन्ने सारे के पकड़ा राखी है, मेरे सिर के ऊपर पीला पीसा किसे का भी सिर कोन्या बेटा, इस बात तै तू बेचिंत रह। हाँ, फिर ठीक सै, क्यों कई बार लिकड़ूं बड़ूं तो मैं राम राम ताऊ की मैं घाटे सुणा उसने। तेरे धोरे फोन तो नहीं आया होगा ना? फोन फान कोनी आया। वो फोन न्यू ना आया बेटा, मन्ने पकड़ा राखे हैं। अच्छा। कोई उधार कोनी राखूं तेरे सिर पे। जांगा ना मेरा बेटा ना कती साफ पाक करके जांगा, क्लीन चिट करके जांगा कती। क्या तो जा बाल बराबर। मेरी भी उम्र तेरा लाग ज्या। अरे बालकां की उम्र माँ बाप के लाग्या रे बेटा, माँ बाप की लाग्या रे बालकां के। अर तम तो न्यूए जींदे जागते रहो बेटा, तू तो लायक सै अर कामयाब है, पर थोड़े इन बालकां तै बचिए भाई, ये जो कट्ठे बैठ के आपस में हुक्का हक्का दारू दूरू पीवां, आजकल की इसी ये बैठक हो रही है। अर ये भाई प्लाट प्लूट का तू काम करे है बेटा, माड़ा ध्यान तै थोड़ा। ना बाबू, टेंशन ना ले, आज ती तन्ने कोई कहण आया करा? ना कहण। आगे भी कोनी आवे। ले, आग तो मैं बाल दूं कार की, तू भीतर बैठ चाल कर। ठीक सै, बाल दे। ठीक सै बता, जब कोई बात नहीं है, छोरा ठीक कहण लाग रहा है तो बनवारी खामखा की चिंता कर रहा है तू भी। है, ठीक सै, चल दो घूंट हुक्के के मारांगे। किमे आवाज भी नहीं है। हैं? बेटी? बाबू? हाँ, वो बेटी, मैं तो ये देखण लाग रहा था, ये सारे के सारे ये पापड़े उतरण लाग रहे, और तेरी माँ का खांसी होगी बेटी, दवाई ले लिया करो तुम टाइम ते, कोडा हो, किमे होता, तासीड़ा खा पी लो। बाबू, यो गेट का धोरै आप काढ ले क्यों? गेट का धोरै तो बेटी मैं ये देखूं था, ये बॉर्डर ने, ये कितना तले ती जाली है सीलन। और बेटी न्यू तो फिर ये सारी नूणी जाम कर, ये भींतां ने खराब कर देंगी, ये लीक होण लाग जाएंगी, ये तो ठीक करानी पड़ेंगी। फिर बेटी तू फोन फान तो धर जाया करो भीतर, बता फोनां ने कोई चक के ले जा थारे ने? बाबू, ये तो हाथ में था तो बस लेगी भीतर, मेरा तो के काम फोन तै। फिर बेटी हाथ में कौन सा यो चिप रहा था, धर के चाली जाए। अरे घर का माणस है, कोई फोन फान ठा ले किसे का, किसे का आ रहा हो, वो सुन ले, अगर रसोई में सै, बाथरूम में सै, बेटी। बाबू, इसा तो किसे का फोन भी ना होवे। मेरी माँ फोन करे बस एक बार, माँ सांझ ने करे है, इसका फोन आओ था। ना, वा बात तो ठीक सै, मैं न्यू ना कहता, और मैं तो बल्कि जा लिया था, फिर मेरे तो एकदम तो ध्यान आई, अक जाके एक बार देख के, मैं तो जब उल्टा आया सूं, और बेटी उसे टाइम को बता तेरा लिकड़ ना होया है। ठीक है। फोन साइलेंट। कोई बात ना, असल में आजकल के बालक स्याणे हैं, सोचे हैं डिस्टर्ब हो कोई, साइलेंट जाए ना, देखिए माँ का फोन आए जाया करे, तड़के सांझ बतला लिया करे, कोई ना। बता देगी कितना आवन लाग रही सै? मैं आड़े से जाके आई थी एक बार। तेरे ये जाने आने पूरे कोना होते। अपने घर नहीं रह सकती, अपने घर में ध्यान नहीं दे सकती तू? ध्यान तो घर में ही सै जी, वो देसी दवाइयां का जिक्र हो रहा था, माले पूछा हूँ, मेरे उन तो आराम हो जा। ये तेरी देसी दवाई कोई और भी ल्या सके है, मन्ने भी बता सके है, छोरे के भी काना घाल सके है, लेकिन नहीं, इस उम्र में तेरा यो पंजा, यो टकता कोने के घर के भीतर है। छोरा ड्यूटी जा रहा था, आप घर न कोन थे, तो मैं सोची मैं जा आऊँ, और वा घर आए बैठी थी बेबे, वा काम लाग रही थी। ये गोजा में एक एक बेलात के लीतरे रहण लाग रे, फोन नहीं कर सके थी? तन्ने के जरूरत थी? मान तो आप ठा ल्याऊं दवाई तेरी। दवाई कोन लेण गई, मैं तो डॉक्टर का पता करण गई थी, वो एड्रेस वहाँ बता दे तो आप ही चाल पड़ते। घणी सीआईडी करण की जरूरत ना है, लोगां के घरां बड़ना लिकड़ना छोड़ के और अपनी बहू अब ध्यान दे ले, अपने बालकां ने संभाल ले, अपने घर ने देख ले। बहू के है, बहू सही रहवे है, काम करे सर भीतर सो जा है ले। मैं बाहर चल्या जा हूँ, तू नून तो चली जा है, यो छोरा चल्या जा है अपने काम धंधे पे, और घर ने कोई बड़ो और कोई लिकड़ो, कोई आओ और कोई जाओ। सुदेश रही घरां। सुदेश भी ऊपर ने करके पाछा सो जा सै, एक बार इसकी आग लाग जाए कुंभकर्ण की तरिया, या भी कोई ना उठे 6-7 घंटे तो पहले आ। और दोफारिया में, अरे दुनिया अड़ोस पड़ोस में काम लाग रहे, मजदूर मिस्त्री, किसी ने कोई जरूरत चाह पानी की, अर तो वो आवे, अर तो बहू लिकड़ के पकड़ाऊंगी उनने, तेरा ध्यान कित रह सै? बहू थोड़ी दे उन्हें चाह पानी, मैं पकड़ा दूं के सुदेश पकड़ा दे सै। अरे तो वो अपना घर ते ल्याण लाग गे सारा, पानी भी ले आओ सै और चाह भी थर्मोस में ल्याण लाग गे। बहाने कितने बनवा लो, असल में तन्ने कदे अपने पेट के जाए और बालका ही रुखाल ना राखी, ये बिरानी जाई घर में आगी, इनकी के जिम्मेदारी समझेगी तू? बालक पल गए ना, चाहे मन्ने पाले हो, चाहे मेरी बेबे ने पाले हो, ताए कामयाब हो रहे हैं ना, इब के जिक्रा उन बालकां का? क्यों, जिकरा क्यों ना? इतने माँ बाप जीवैं हैं, इतने उनकी जिम्मेदारी जींदी रहा करै सै, मर नहीं जांदी सै। अर मत भूलै, बूढ़ा माणस, माँ बाप घर के भीतर एक पेड़ की तरियां होया करै। अरे बुढ़ापे में जुकर पेड़ा फल देणा छोड़ दे है, पर छां तो दे ही जाया करै। न्यू ए म्हारा नेवा सै, म्हारा रहणा जितना जरूरी सै इस घर में, उतना किसे का भी ना है। अर हम अपनी जिम्मेदारी भूल के आडे बांगे चालण लाग जांगे, तो इन बालकां नै कुण संभालेगा, कुण समझदार बणावेगा इननै? कितने आडे बाडे चाल पड़े जी, किसी बात करो हो, आपनै बेरा तो है मैं शुरू तै बीमार रहूं। बस, तेरे धोरै तो एक बीमारी का इसा बहाना हथियार है तन्नै, ले है री बीमारी नै आगै अड़ा दे है। तेरै कुछ कोन्या हो रहा, तू आड़े तै लेके उड़े दी पट पट पायां मारती चली भी गई, अर इब आ भी गई मेरे आगै, इब तन्नै मुंह लटकाया है यो। चल, अपणे घरां पड़ लिए यार, दीदां ला ले अपणे घर नै। हाँ, सांझ नै मिल आई उसतै भाई एक बारी। क्यों तन्नै मेरा जी नसा के घलवा राखी है? एक मिट्टू है, एक अजय। सुनो के? हाँ। मन्नै आप तै बात करनी थी कोई, मन्नै कई बार मौका देख लिया, मौका ही ना लगता बात करण का। तू भी सुण। तू भी सुणा। दुनिया की ढाल कोन सुणाऊं मैं। आराम तै, दिमाग तै, ध्यान तै सुण ल्यो मेरी बात नै। बता। अच्छा, मन्नै नू बताओ, मौसी आड़ै रह रही है इतने साल तै। देखो, कोई भी लुगाई हो, चाहे किसी भी उम्र हो, लुगाई नै कोई ना कोई सहारा चाहिए रहण ती। फिर? मानो या बात तो। हाँ, आगे बता। तो मैं नू पूछूं, बाबू का और मौसी का किमें चक्कर है के? तो दिमाग में फर्क सै के? यार, किसी बात करो आप, बूझ ली तो के हो गया? बाबू नै तो इसे आदमी पसंद कोनी, धोरै भी कोनी बैठे इसे आदमी कै चक्कर। और रही बात सहारे की, मौसी नै म्हारा सारे दिन तोड़े हैं। अरे यार, मैं तो घणी कंफ्यूज होती जा रही हूँ, के करूँ, किमें समझ में नहीं आ रहा। घणे बाईपास मोड़ ना तोड़े, जो सीधी बात सै वो बता दे। सीधी बात तो या ही पूछणी थी बस, अक मौसी का अर बाबू का किमें चक्कर है के? किम्मे भी कोई नहीं इसा, ठीक सै। दिमाग में गंद बड़ रहा है, इसनै काढ दे, बावली। अरे बाबू, थम कहो बाबू नै इसे आदमी पसंद कोन्या, जो कैरेक्टर के खराब हो, तो फिर तो बाबू भी 100 का 100 है इसका मतलब। है, 100 का 100। अच्छा। हाँ, और झूठे कह भी ना दिए बाबू तै, ओड़ा हाथ का ऐसा मारेगा। मैं क्यों कहूंगी री इसी इसी बात बाबू तै, करूंगी के मैं? जब बाबू इसा हुआ ना, तो बड़ला बजाए पावां किसे नै, आगी समझ में? या बात तो ठीक कहो हो। माँ बतावै थी या बात तो मेरे तै कि तेरा जेठ किसे छोरी नै पसंद करया करता कॉलेज में, पर बाबू के डर तै ब्याह ना करया। ठीक है, कोई ना। और मैं तन्नै सडूं, पढ़ूं इतनी देर तै। हाँ, हाँ, सड पढ़ो ही हो। ठीक है। पढ़ो है। बावली बात, 24 घंटे मैं गई। मन्नै तेरे तै कितनी बार कह राखी है, अक तू मेरा आगे पीछे चक्कर ना काट्या कर, हो गया ना बालकां का सके। अरे तो मन्नै किसके के चक्कर काट दिया? मन्नै तेरे तै आज तक किमे गलत कही है? अक तन्नै न्यू लाग्या है अक मेरे मन में तेरी बाबत कोई गलत बात सै? तेरे के सै, बाकी बहू का जरूर हो गया। अर बालक तो चलो मन्नै पाले पलोसे संगवा दिए, अर ये पराई जाई है ना, ये के जानेंगी? ये तो 1 मिनट में उस बात का बतोकड़ा बना के धर देवेंगी, अर हो गया शक। अपने ऊपर भरोसा होना चाहिए माणस नै। जब तू लाइन की है ना, और मैं अपनी लाइन पर चाल रहा हूँ, तो हमने डरण की जरूरत कोन्या है। अरे घर में एक छात तले रहां तो इसका मतलब के गलत हो? हाँ, एक बीर में और एक मर्द माणस में सिर्फ एक यो ही गलत रिश्ता हो सके है, उसतै न्यारा कुछ नहीं। औलाद तो अपनी समझ जावेगी, लेकिन बहू नहीं समझेंगी, वो तो उल्टी बात नै पकड़ेंगी। अरे इब भी मान जा, टेम सै भतेरा। मैं तो मान्या बैठा हूँ, खामखा मन्नै कहण लाग रही है तू, मेरा तो कोई कसूर भी कोन्या। अच्छा, कौन सी बहू कहण लाग रही थी? छोटी कहण लाग रही है, उसा का शक हो रहा है, कदे ऊपर चढ़ के देखै है और कदे लुक के देखै है। हाँ, ठीक सै, कोई ना, मैं समझू हूँ। एक आधी बार होया है इसा, कोई बात इसी हुई है, लेकिन उसमें मेरी गलती कोन्या थी, मैं तन्नै क्यूकर समझाऊं? अर मन्नै तो के बेरा के के गलत लाग्गै सै, इब सारी बात आड़ै तन्नै मैं खोल के बाहर गाल में क्यूकर बता दूं? ना, इब तो मैं अर तू सां, क्यों है एक आध बार? चल। हैं? बताऊंगा, सारी बात बताऊंगा तन्नै, चल। आ जा। टंकी में पानी। प्रिया, हो गया बेबे काम? हाँ, बस ये बर्तन बच रहे हो, टंकी में पानी चढ़ जाए, फिर धो दूंगी। अच्छा, ए रुक, कित जावै है? क्यों? तू ना खिजी खिजी क्यां तै हो रही है? मेरे तै ना बोलती, ना कुछ और, इब्बे भी चाल दिन हुए, के बात है? कुछ ना, बस तन्नै बूझी थी काम की, मन्नै बता दी टंकी में पानी कोन्या, बस बर्तन बर्तन बच रहे हैं, पानी चढ़ेगा जब धो दूंगी। के हो गया? पहला तो तू इसी ना थी, पहला तो खूब ढंग तै बात करा करती, ढंग तै रहा करती, इसी के बात हो रही है जो तू न्यू रहण लाग गई? ना, इसा कुछ कोना पूजा। किमे खास बात कोनी। देख प्रिया, अगर कोई बात है मेरे बारे में है या तन्ने मेरी कोई बात गलत लागे है तो तू मन्ने बता दे। ना, मन्ने तेरी कोई बात गलत ना लागती। तेरी क्यों बात गलत लागेंगी? इसा किमे होता तो मैं तेरे तै बता ही देती। फिर और किमे बात है? और के बात होती, तन्ने ही लागे है। मैं तो को खिजी खिजी रहती ना, दाऊ बात करूँ हूँ, ढंग तै हंसमुख रहूँ हूँ, और के होया करे? चल ठीक है, तो बस मैं तो न्यू बूझूं थी। ठीक सै। कोई बात हो तो? ना, कोई बात कोनी। ठीक है, जा। चाय बनानी थी मन्ने बाबू खातर, बना दूँ मैं, जा तो। इब इसने क्यूकर बताऊँ मैं, बाबू की मेरे ऊपर गलत नजर है। अक मन्ने बतानी चाहिए थी, के बेरा बता के देख लेती, या भी नू कह दे तो कि हाँ, मेरे पे भी नजर राखै है बाबू। पर अगर इसने या बात घर में बता दी, सब आगे तमाशा हो गया तो भी मुश्किल हो जाएगा। हाँ, अच्छा। प्रिया, ए पूजा, उरै नै आओ। देख बेटी, ईब ताईं तो मन्ने सारी जिम्मेदारी संभाली, फिर ईब मैं सारी बताऊंगी इस घर में चाल के रह्या सै। के बात होगी मौसी, बताओ। के चाल रहा है? इस घर में या बहू गलत रास्ता पे चाल रही है। के कहण लाग रही बेबे तू? मैं ठीक कहण लाग रही हूँ बेबे, इब तो या ए बतावेगी। ए बहू, अर तू मेरे आगे के कहण लाग रही थी उस दिन? के कह थी बाबू? इसने मेरे आगे न्यू कही है कि बाबू। हाँ बेटी, अड़े के करण आगी घाम में? बाबू, आप तै कुछ बात करनी थी मन्ने, अर नीचे तो सारे हैं, जा मारी बाबू, नीचे तो कर ना सकती। इसी के बात होगी बेटी, ये बता मन्ने। बाबू, बात प्रिया के बारे में है। प्रिया के बारे में? हाँ बाबू। के कहे प्रिया? बाबू, प्रिया कुछ ना कहती, कहूँ मैं हूँ। तन्ने बेरा बाबू, अपणे स्यामी जो घर बणन लाग रहा है अर उसका जो ठेकेदार है, वो बार बार अपणे घर आवे है, कदे किसे चीज के बहाने, कदे किसी चीज के बहाने। क्यों आवे है वो म्हारे इतना? वो पाणी पात लेण, वो तो कई बार मेरे आगे भी आया है भाई, पाणी की बोतल दे दी ठंडे की। या तो गलतफहमी है बाबू थारी, वो पाणी पात लेण ने ना आता, वो बार बार प्रिया तै मिलण आवे है, प्रिया का अर उसका चक्कर चाल रहा है। है बावली, किसी बात करण लाग रही है तू? तन्ने न्यू बेरा है, के कहे तू? मन्ने बेरा है बाबू, जब बे कहण लाग रही हूँ, अर मन्ने अपणी आँख्यां तै देखी अर कानां तै सुनी है। बेटी, धोखा भी लाग जा रहा इन बातां का। ये बात इसी होया करे सै, अक कान सुणे है किमे और, दिमाग माने है किमे और, अर राणी गहन हो जा रहा, रोले हो जा रहे इन बातां पे। मेरी आंख धोखा ना खा सकती। अर इसी मैं बावली या बालक तै हूँ नी बाबू, सारी समझू हूँ। अर दाऊ देखी है जब बे बताण लाग रही हूँ तेरे तै। मैंने उसके फोन की चैट पढ़ी थी, अर साड़ी भी उस पर बूझ बूझ पहरे है, कौन सी साड़ी पहरूं। छोरी, बात सुण ले, जै तेरी बात में कोई भी गलती, कोई भी धोखा पाया, अर तू न्यू समझ ले, कहाणी के रा के की के हो जाया करे सै, चरित्रा के ऊपर बात लागण लाग रही सै ये। अर मन्ने ही छोरी ते इस बहू ती किमे कह दी है, अर पाछे वा बात झूठी लिकड़ी, मैं अपने आप ने क्यूकर माफ कर पाऊंगा? तेरी मैं बात मान भी क्यूकर लूं, बता के सबूत सै तेरे धोरे? बेटी, चरित्र के ऊपर बात होया करे जो, वो बहुत मुश्किल तै कही जाया करे, अर बहुत मुश्किल तै मानी जाया करे सै। तड़के नै बहू का कोई खोट ना पाया, मैं अपने आप ने के जवाब दूंगा? सै कोई सबूत तेरे धोरे जिससे तेरी बात मान लूं मैं? बाबू देख, अगर बात इसी ना होती तो मैंने पहला ना कही, कोई बात मैंने देखी होगी जब तक कही है। अरे बाबू, तू भरोसा कर या ना कर, वो तो एक ना एक दिन बाबू तेरी आँख्यां के स्यामी आणी ए है, अर तन्ने जब बेरा पाट जागा कुण सच्चा है अर कुण झूठा, अर मैं सही कहूँ हूँ या गलत। ठीक सै बेटी, तन्ने किमे सुण्या देख्या, तन्ने मान्या होगा तो मन्ने चलो ठीक सै, लेकिन इस बात का जिक्र किसे और आगे नहीं करेगी। तन्ने मेरे आगे कह दी है, ना तो प्रिया आगे कुछ कहना है तन्ने, अर ना तेरी माँ के आगे। मैं अपने आप देखूंगा के बात सै अर के नहीं सै, समझ गई? हाँ ठीक सै बाबू, कोना करूँ मैं जिक्र। बाकी बाबू तू देख लिए, मैंने तेरे तै बतानी थी, मैंने तेरे तै बता दी। ठीक सै, जा। बनवारी, या बहू क्यों झूठ बोलेगी? या कहण लाग रही जब इसके फोन देखे हैं, कोई बात होगी जब तो अगली ने शिकायत लाई है। लेकिन इसने मेरे ती थोड़ी किमे सबूत दिखाया है जो मैं जाके उस बहू के सिर के ऊपर चढ़ जाऊं। राणी जाई सै, इस घर में आ रही सै, न्यू बिना किसे सबूत अर गवाह के मैं उसके सिर पे मैं नहीं चढ़ सकता। तड़के न भाई कोई देखो, हे परमात्मा, ले ये मेरे स्यामी या के बात सै अर के ना सै। पूजा, क्यों करा तन्ने यो सब? तन्ने थोड़ी बहुत भी शर्म ना आई? गंदे इल्जाम लगा दिए तन्ने मेरे ऊपर। मन्नै माफ कर दे प्रिया, यो सब मन्नै उस वजह तै करया, उस दिन तन्नै। इब इसनै क्यूकर बताऊं, मन्नै इसकी कितनी याद आवै है। फोन, ये तो पूजा का है। अच्छा। प्रिया, के करण लाग रही थी तू मेरे फोन में? तेरे में इतनी सेंस कोनी के किसे का फोन बिना बूझे ना लिया करते, ना छेड़ा करते। पूजा, यो फोन मन्नै अपने फोन के चक्कर में ठा लिया था। या बेशक तो मना करती हो, पर इसनै पक्का चैट पढ़ी है, क्योंकि चैट न्यू की न्यू खुली पड़ी थी फोन में। तो फिर मैंने न्यू सोची, प्रिया, तन्नै मेरे फोन में सारी चैट देख ली, अर इसतै पहले तू सारे घरक्यां नै बता के मन्नै गलत साबित करै, मैं तन्नै गलत साबित कर दूं। पूजा, गलत करया तन्नै यो। मतलब, बाबू इस करके ही तो मेरे पर निगरानी रखा करते। हाँ बेटी, मैं न्यू सोच बैठा था कि या बहू साची कह रही है अर तेरे करैक्टर में खराबी है। ज्यांतै एक दो बार तन्नै मैं देख्या, वो बाथरूम आके भी देख्या था, मैं सुणूं था, अक किसतै फोन पर बात करण लाग रही है। बेटी, इसमें मैं गलत नहीं था, लेकिन के करूं, घर का मर्द माणस सूं, बड़ा सूं इस घर का। बहू गलत चालण लाग जा, बाळक गलत रास्ता पकड़ ले, अर तो म्हारा फर्ज बणै बात की तह तै जाण का। ज्यां करके मन्नै थोड़ा है ये एक दो हरकत कर दी थी जो तन्नै बुरी बहुत लागी होंगी, लेकिन आज तन्नै बेरा पट गया ना, मैं गलत नहीं था। बहू, सारे फसाद की जड़ तू है। आज मन्नै बेरा पट गया, अर तेरे ऊपर तो कोई भी इतना भी शक नहीं करया करता। सारां की नजरां में इतनी भली अर इतनी अच्छी थी बेटी तू, अर तू एकदम तै इतना गलत रास्ता पकड़ क्यूकर गई? किसकी भलाइयां में, किसकी सखाइयां में आ गई थी तू, जो तन्नै इस घर की इज्जत भी नहीं देखी? तू गैर मर्द तै बात करण लाग गई। बेटी, एक बार न्यू बता देगी, इस घर के माणसां तै तन्नै कौन सा अपनापन, कौन सा प्यार और कौन सा लाड नहीं मिला था? बाबू, मेरी गलती होगी। बेटी, मन्नै माफ कर दो। खड़ी हो तू पहले। पां नी पकड़या करते, बाळक सो तम। हाँ बेटी, या उम्र इसी होया करै, बाळक भटक जाया करै सै, लेकिन आगे तै ध्यान राखिए, इसा कुछ नहीं होणा चाहिए, कोई शिकायत का मौका नहीं मिलणा चाहिए। इब तो उस छोरे की गेल्यां, कौन था वो, उसकी गेल्यां तेरा कोई संपर्क नहीं ना? बाबू, मेरा इब किसे तै कोई संपर्क है भी कोन्या, अर इसी गलती मैं आगे करूँ भी कोन्या। ठीक सै बेटी, फायदे में रह जाएगी, नहीं तो तू खुद देख ले, तेरी इस एक हरकत की वजह तै तीन तीन माणस बदनाम हो गए, अर वे भी बिना किसे कसूर के। मैं, तेरी मौसी अर या बहू, सारा कसूर तेरा था, लेकिन हमनै सुणनी पड़ी, हमनै ओटनी पड़ी। आगे तै बेटी इसा कोई काम ना कर दिए जिसतै घर में इसा माहौल पैदा हो।